नमोऽस्तुते महादेवी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते वर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि कल्मषमोषिणि घोषरते तनुजनिरोषिणि दिविसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते हो श्री मंगलमूर्ति दर्शन मात्रे मान कामना पूर्ति जय देव जय देव Wasn't that a wonderful performance, Indeed, Amrita? Ashutosh. I guess we should give them one more round of applause, please. Yes. Now, I would like to invite respected DBG sir, respected KKS sir, NDG sir, and other dignitaries for lamp lighting. Please, sir. ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सेदसादनम् ॐ महागणपतये नमः भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः